ठीक ना काहे नीचे बाजी हां तो नीचे कर दिहल बा हां ढेर तबाह कर ले रही हो का बार कहा त लग गया तनी ती रह चले का घोड़ा गनिया नो ये घर बठी नो आओ ढेर तबाह कर ले रही है नो हां ढेर आओ तो निको मत रही है ठीक नो आओ चल ये जी थक गई अब तो घरे गनिया बैठ अच्छा ये बोला होते नो बैठ आज तो सजा कर कितना बढ़िया फ्रेश बाड़ू भैया ये बाकी भगवान तारा के बड़ा फुर्सत बोल ना हाँ एकदम टाइम निकाल के कितना देखा बढ़िया सुंदर बड़ुआ जान तरो तारा के देखनी हम मेला में नो वही घर से हमारे पूछा कि एकदम मन दोबरी हो गया कभी कब शादी करी शादी हो गई और मन खुश हो गई वो ढेर जब आई तो कचकचे करते रही है करस अरे का करते रहो ए जी प्यास लगल बा तो हाँ आज पानी नहीं है नो उतना दूर से हम पैदल लेके आवत का करू गड़िए जो हुए बिगड़ गई हो तो का कर जाइयो अब साधने को ना मिलल अरे का करते घरवा में हो का जी अरे हाँ ने आव तनी पानी ले होता गिलास पानी मांगनी है नो ली द ई के हाजी रह ना पहले पानी पियो ई सब का पहले बानी हां पी ला अब तारा गिलास ना लोकल ठीक कल है थी आई सोच पड़ा दूसरा लड़की का मईकुल का मंटिका वर छुअता नहीं दोसर ह हां बियाह नु कोई नहीं ह आई हे भगवान ई का कोई नहीं जी आई बुढ़ापा समय में बुढ़ापा धइल बा हे भगवान अरे ई का कोई नहीं तारा बुढ़ापा हमरो बुढ़ापा आ गइल हां हम ना हम ई घर में आवे काहे रह तू रह अरे हम का कोई नहीं जी रहुआ के ये कोनो बात खाती कोई ना एक पैर पर हम खड़ा रही ना पानी मांगी ना खाना मांगी ना कपड़ा से लता से दे से जांगर से सब करी नहीं कौना ई का को देनी अरे कर तू तो हम ऐसा काम करती खाने दिला सकले से ना होला खाली खा के मुझे खइजा जी आदमी दिमागो में हम घोरा गइल बा का जी हमरे के ऊपर घोराइल बा त का घोराइल बाटे तो तारा का दिक्कत बा जाना त न पहिलके के संगे जो भी ऐसे करेला न ओकरा बाद में बहुत पछताए के तारा पड़ेला खर्चा तारा में कमी ना हुई केतनो जियते काट के सवत कभी ना सहाले तारा में दिक्कत कुछ ना हुई तू जोर कहे तो हम तारा करब ना रवाई कुल का कर देनी एकदम हमारा कुछ समझ में नहीं कि अब जेकर लड़की सियान लड़की पड़ल बिया आई हम देख बाप करी तो अपन ठीक बियाह कइले करत रहन हम ठीक कर में तारा बुझात नहीं हम जातनी अपना लड़की के लेके बुचिया हां माई कहां जेबू आवा है ने आवा जातनी चला हम इनके चली जाबी घर से छोड़ दे जातनी हम बटनी माई हाय देख लो तार बाबूजी का करके आइल बानी ई का बाबूजी घर में हम ना रह सकी का हो गई आई के बाड़ी आ तो दूधू के माई हो गई लियो देख ला दूधू के माई हाँ। कई जिंदे माई के मुआ देला मुंह का हो रही माई ई का कनिया बाबूजी अरे दूधू को तोर माई दोनों माई सेवा करिया तोरा के ई माई में कोनो कमी रहे का हां ई माई में कोनो कमी रहे का आर तो ना रहे तो ठीक बा वो माई है यो माई है दिमाग नाम का चीज ना कहा बाबूजी 5 साल से 15 साल हमारे एज हो गए कबो जिंदगी में सोच बना करने के बाबूजी मैं दोबारा शादी करी हन आज तोरा दूधू को तोर माई हो गली सो दूधू के माई हमरा दोनों जरूरत सेवा नहीं करिया है सो का के दोनों सेवा करिया सो हे भगवान ना ये माई में कुछ कमी रही हमारा लाड प्यार में बहुत माई हमारा लाड प्यार करत रही और तई हो तोर का प्यार लाड करी कि माई तोरा चले बुचिया अब हम ना रह कहां जे मेरे माई चल अपन मामा का बाबूजी तनी को लाज नहीं खेलागत कि ह इतना जवानों के बेटी के सामान है ई दूसरी माई लाके अरे दू के माई हो गई तो का हो गई चीज है कि ना बाबूजी तो पगला गेल बड़े बा हम का पगला रहुआ के दिमाग पे लागल बा तो पगला गेल लगा मन का कहां जे कहां के मारा बाबूजी जो सर घर जा। लगता कि 15 साल की उम्र में शादी के लिए बनी दूसरा जो घर जा तो तू ना जाइबे बुचिया रह चल तो मामा कने चली जा तनी मामा गांव आई हम दोबारा हम निकलावे जो ना जो 50 बैग तो ले घर घमंड हो गई बा जा कहां तक ही रहो तो जो है नहीं हो जा ए जना बाबू हम अपना आँख के सोजा से जियते ना देख सकतनी ठीक ना रउआ जन कहले बानी ना बहुत पछताइम तो अखिया फोड़बू अपन देख लेम समय में कुल ऐसा न बताइला कुल माई बाबूजी के ऐसा ना बताइए ना कि गली में का कुत्ता ना पूछिहन के बहुत कुत्ता ना पूछे गली में के कुछ होई बोले फिर आई ना पूछे कुत्ता ना पूछे गली में के भाग जा चल हमरा भाग दोनों के बड़ो मार
झापा पे खून जी बिक देबू। कितना कर बेटी बोलत हिया। अरे जान तो खिसियाई बेनु देख सर के। पे चढ़ा कर रखत रहनी का। हमार ओसन बेटी रही तो मारती चप्पल से मुंह फाड़ जाती। जाए दो बाप के खिसिया सामने ऐसन जवान लड़ाई। माई के देखलो सा कि दूधू कैसन खिसियाई ले बढ़िया बिया ऊ। चलिए अच्छा भइल कम से कम खुद अपने आप से हट गई नजर। हां जो हमने तो रास्ता क्लियर हो गई। हां ठीक। अब हमने दोन जन बेकत रहल जी खाइल जी बनाल जी जो में तो हम कइल जी। जा तो हम लोग गोल लो जा जा हमने के अपन कोन बात नहीं है नो ना हमने के ठीक ठीक है। हे भगवान जो हम चाहत रहनी है कि रह के यहाँ करब तू अजवे लगता करवा देबा का। एहू बुढ़वा के दवाई मिला देता नशा के कि खा के बेहोश हो जाता और सब धन लूट के हम लेके चल जाता नहीं। कम से कम ये हमारा धंधा है ये हवे दूसरे घर जाए लूट के लेके चल जाए के जानता तो बुढ़वा के नशा दवाई खिया देबू तो गए से रास्ता सब क्लियर हो गई। देखा हाँ एक बात समझा का चीज देखो ई घर पता लगल बनो हाँ यही घर में सब सामान बा ठीक नो अलमारी बा बक्सा बा सोना गुड़िया तो सनुकियो बा हाँ पैसा के सबे बा। सब यही में टोटल बा उसे तो घर में देखते बड़े चुका बा हाँ देखते आई देखो हिला चाबी ला देखो आई सनुक के ठीक नो बड़की सनुकिया है ओकरा में कुल गहना गुड़िया धइल बा अच्छा ठीक नो अच्छा तो हमने के मालिक बन जा हाँ हई देखो अब माली तब मैं ने देखे भी बाटे हां हई देखो ये ठीक है हई अलमारी है अलमारी को हई देखो हई बक्सा के ओकरा में सब कुछ गहना गुड़िया ओहू में धइल बा ठीक नो अच्छा हाँ आ तू जा ठीक नु कुछ और देखे खोलिया करिए का हमने दुख बन जा ये ठीक है आराम करेंगे तल हम आराम करतनी ठीक नु ठीक है हाँ ठीक बा जा सब घर के तो चाबी मिली गई सब तिजोरी उजोरी के रुक जा बुढ़वा का जुए खत्म कर देता नहीं समोसा बैगे में बाटे उनमें मिला के नशा के दवाई दे देता नहीं खत्म हो जाता ना बुढ़ऊ हमारा रास्ता क्लियर हो जाए अजीबे काम हो जाए फिर दूसरा जगह धंधा ढूंढे। कुछ कह तलवा का तू अब ना कुछ कहत ना रहनी है कहनी ना कि सुबह से वो कुछ नहीं की खैले हमहू कुछ नहीं की खैले। हां होई तो बात सही बा सुनी ना समोसा जन किननी है हमनी के दोनों जनी सोचा तन के बेकत खा ले जी राजा रानी। हां तो ले बना ले खा ले ठीक बा रवा या हई खोल दो हां हई खोल दो ठीक नु ले भूख तो हमरो लागले बा हो वो भाग लिया सब देखलो ना भाग लिया सब अच्छा जी छोड़ी हम बटले बानी हम रवा के इतना बढ़िया बढ़िया खाना बना के चलो अपन हेडक नहीं के तू आ गेलो जाए। हां इतना बढ़िया बढ़िया खाना बना के वो खियाई ना कि रोज ठीक। जुड़ाई जाए। की बजा तन ले बस सिंघाड़ा ठीक नु ठीक बा लेके आके ढेर मत ले दुए गुले हां ठीक है दो ही लेके ठीक आओ रुको रुको समोसा में डाल लेगी तो हां तो भैया पीले बानी बड़ी जतन से धरनी ये के धीमे तो बुढ़ऊ कहाँ चल रही है पतो नहीं चली कौना निधि में कितना दिन खाती गिरे मत फूट गई होते ऊपर चल जी है बुढ़ऊ जनक का बनावा हमारा के इनकरा जैसन 21 गो के खत्म कर चुकल बानी 22वां पर बानो चलो ये बुढ़ऊ कोनो के बना ये एक के बार में चल अब ले ही चले दो आज बुढ़ऊ के आखिरी दिन हवे और हमार आज खिया के कुल धन लूट के लेके चल जाता है बुढ़ऊ देखतो रह जी कतना देरी कर दलु हो कुछ कतना नहीं देरी को निकाले में ओ का हल जी समोसा के मतलब घूमत नहीं मिलत ना कैम रख दिलन है ना अल्लू ठीक तो एगो तू खा ला अरे वो खाई हम खा तनी पहले पति खाला फिर पत्नी खा ले हां हाँ तू खा लेगो ना रे वो खा ली एक बार हम खाई अच्छा ला हम कराओ तरी खा अरे नहीं रे वो खाई खा ला, ना खा ला। खाई नहीं रे वो खा ली एक बार हम खा ला तने ना जान तनी हाँ मम्मी कहले है ना कि पहले पति खा लेला ना ओकरे बाद से खाइल जाला पति के जोन बचन कुचल रहेला उ खाइल जाला वाइफ के हां मम्मी बड़ा बढ़िया बड़ी हो और तू कितना अच्छा बड़ुआ बताओ एगो दिल लब तू कितना दिल जीत लेबो हमारा खूब बुढ़ा में खत्म हो जाई हमरो दिलवा बहुत देखला अच्छा ले एगो दिल बा कहले जीतबू तू हमारा बुढ़ा में खत्म हो जाई ये दिलवा कुछ नहीं कोनी अच्छा लगा था के बढ़िया बा ना ली खाई गोरी खाई लेकिन हो हाँ समोसा भाई बुझाता न कि ढेर देरी के थी करबो का ना है जाना का मरचा हजी यो खा जाला कैसन बात करनी को मरचा नहीं की खइले स्पेशल मरचा खा के निमल आता निमल आता ना तेल में छनाइल हो हो कपड़ा घुमल तो कपड़ा घुमता जान तनी धूप में आई नहीं है ना तो लगा धूप लग गए है तनी खा के आराम करी सही हो जाए समोसा ठीक बानू तो का हमरा से का पूछत है रोवे ना दुकानिया पर से खरीद के का ले जाने घरों का पता हाथ बा हो काहे का पता था जी हम्म ऊपर जाके समय अगल तो काफी ना हो
अच्छा हम तो भूख बा लागल। ए जी हम्म कहनी रे हाथो तो कापता ना त तनी आराम कर ली थकान हो गया चल के आइल बानी ना आज ना कर कहट कइनी हो त थकान हो गया रोज आराम करी त हम कपड़ा चेंज करके आई बड़ी भारी लग रहा गर्मी के कैसन तो मौसम बा। बुझाता हो कपड़ा हमारा। अरे कुछ ना हो जी बस थकान हो गया सूती न हम आवत नहीं जल्दी सुततो नहीं के बुढ़वा जल्दी सु कुछ ना सूती तनी देखी है ठीक नो। ठीक बा सूती ना हम बानी ना हमरा तो चिंता करे कोनो जरूरतो नहीं थे तनी देखिए तनी कपड़ा में तेल तेल घोंच दे पहले देखो हाँ ना। ठीक बाटे रुकी हम पहले चेंज करके आओ अरे वैसे आराम करी हम कपड़ा चेंज करके आओ तनी भारी लगता के शिवानंद जी हाँ ये देखी हो तो देरी मत करे ठीक नो। ना जी रउआ देरी मतलब इंतजार मत करो ढेर 5 मिनट वेट करी हम आवत तनी हनो हाँ ठीक बा एकदम हमर बुझा के ना कैसन तो हो गइल बा हो मनो में। तो होखबे करी बुढ़वा अरे राम हो जल्दी आई है ठीक नो। तारी इंतजार करत हनी जल्दी आओ। साइते बानी अरे राम जल्दी आई हा हम तो कपड़ा खोलत तनी। अरे राम आ तने गिलास दूध तनी गरम कर दिया तो बा कटोरवा में कनिया की भितरिया वाला पलंगवा बिछाई है तनी हम आराम करके आवत तनी। ना ना आराम तू कल आज खूब बढ़िया से आज आराम करवा दे आज के आराम कर कबो जिंदगी में तक भुलाई थोड़ा गरम दूधो कर देतनी या पलंगो सड़िया देतनी आवा स्वागत मनावे वाला एगो तू ही वाला स्वागत बनावे वाला जा बेटा रास्ता ना पो आज इनका सब धन लूट के लेके जात नहीं कहाँ बा चबिया कहाँ रखनी है अरे जल्दी जल्दी कर अरे बाप रे ये तो मालामाल हम हो गई बुढ़ो तू ही तर मरत हम तो छोड़ा दी अब दूसरे के फंसावे कितना बढ़िया बढ़िया जिंदगी बनो 1 मिनट भी ना लगल इनके ऊपर भेजत में और हमारा सारा धन ना गई यही तरह हमारा धंधा चलत रही ना तो हमके काम करने की जरूरत न पड़ी यही तरह अपन महीना में कितना जन के चला है चलो वैसे तो पॉकेट में चिप्स वाला 100-200 रुपया हो जाते हो पॉकेट में चलो अब जरा ढेर भाड़ लालो तो ठीक नहीं है यहाँ से चल चलो ना तो कि हुआ जी पकड़ा जी 100 रुपया मिल गए खाए पिए खातिर कई सब धंधा लूटे खातिर आओ लो है ना दिमाग चुप काम नहीं रहना करता माई। घर छू के भागो जाला कोनो बात को ना तो चली न करी तू लोग तो लोग चलो घरे अपना नानी घरे रहती आऊ का ना चलो ई घर अपन हगू घर चुप रहना माई रोबा चला चलो चलो घरे हम समझावत न मानी कसम बियाह करे बानू कसम कर मन बढ़ गेल बा चलो पर मन कर राजेश सर में के बाबूजी की मन- जवान बेटियों के भी दूसरा शादी कर लेलन का बात दे अरे माई चुप रहो ना सुतल बा देखो बाबूजी के तो सुतल बाड़न ओए कहा बेले की माई इटा रंगवा के तलवा टूटल बा बेहोश इटा रंग के ताला टूटल बा बा बेहोश बा बोलते नहीं आ ये दादा ई बड़का बक्सवा के तलवा टूटल बाटे रंग को कलमरिया हो के सब ताला तो भाई बेहोश बा रे सब के सब टूटल बा यार कुल गहना गुड़िया सब गायब बाटे घर के कागज पत्र सब आ ये भगवान टूटल बा माई अरे का हो गई ये सब घर में से गायब ये बाटे चाचा सब। मैया के गोदरेज वाला तलवा टूटल बा वो कहां बिया अब इतना सब अलमारी में बक्सा में छोट बक्से में घर के कुल गहना रख लेनी सब गायब बाटे मैं कर्म को दिहलो बाबूजी बोली हो बाबूजी क्या कहते सब के सब का बोलन बाबूजी अरे बांस कटवावल हो तैयारी करो लोगी कोइलन अरे का कहतनी जी तब का देखी का भइल बाटे देखे के वसन या भी जाए तो वो ठीक है बा बाप ना रहले गेले सूखे यही सब टोपी वाला बावन देखी ना का भइल बाबूजी के ना रहले में सूख ना गेला में सूख बाबूजी आई ना पानी और छिट्टा मैं पूछा पानी ले आओ धन मार के मुंह पर देखू बेहोश और पड़ल बारन का लाग फुलल भाई कुछ खा ले में जना था कुछ खिया दे ले बिया वो कहां बिया वो घर में नहीं खे ये माई कहिया कह दियो अरे वो आज ही आई लिया बस देखा देखा बाबूजी के थोड़ा बहुत जोश आवता देखो होश में आवत रहना हां बाबूजी याद ले बिया जना था मिला के कहीं जो तू हर दऊ दई कौन नहीं किले बारो अरे जगह कौन कमाई को दिहलो कहां गइली तार कमाई कोई अरे मैं तो चुप रहा रे हाला भइबे के मेला से लेल बरो का भई कहां गइल मेला वाली सुंदराई के बाबूजी लाके घर में रख देला पूछे तो रखा दी कुल जवार बनवे बोलबो ना बाबूजी हो
खत्म का हो गया घूर लेला बरो बोलो कहाँ गई पारो रानी कहाँ गई पर रानी तार ऐसे मत बोला अरे मैं चुप रह तबियत खराब हो जाती तो पैसा भी ना बा तार साहब में ना उरलानु का कदी हलो बाबूजी हो बाबूजी सच में लागत रहा बाबूजी मुंह गेल मन का ई कौन करम कदलो बाबूजी निक लागत हे खूब बुझिया तोर बाबूजी हम ना रहो। हाँ हेलो धीरे धीरे धड़कन चलता बाबूजी के काम गबड़ा गइल बा कहवा लगल यहाँ चाचा अरे आवल है ना आवल पे खल पइलाई मोहल्ला देखो का हो इलियर लान मेहरारू हो जात रे रास्ता में से घुमा के ने का बात मारे तो मेहरारू लेके बम बियाह के बोलो बो बाबूजी अरे बुझिया का हो ना फेर दिहानु चुप रह माई साथे तो हम ना करबे बेटा हॉस्पिटल चले के बाद संसार बाबूजी जन कोले म करनी नु म धम पे चलिए गई एकले जाके बी वाले फसा अब चुरैया कहां गेल बड़ी माई इला बो फूल गोल बो हां जोहर खिया के दे बिया शादी कर बनू 60 बरस की उम्र में शादी कर हानु राजेश्वर में नहीं करे बाबूजी के चौकी टांगी उम्र पर ध्यान नहीं खे मुटांगी ले जा देखा के जल्दी से ले अरे सारी कुछ बिगल हो चले राम